ऐं दोस्तो तव्हां इहो ॾिसो थोरो राज़नि वारनि खे बि मौक़ो मिली वेंदो पोइ ॻाल्हाइण जो त बाबा जॾहिं अली खान मोटी ईंदो मंसूर खान ॾांहुं ऐं मंसूर खान जॾहिं पुॼाए वेंदो राज़नि वारा पोइ छिता थी पवंदा मुराद जे मथां चवंदा ॾिस जंहिं ते तूं तबार कंदो हुई उन वटि ई तुंहिंजो भाउ हुयो ऐं मंसूर खान जा इहे कम आहिनि असां ॿिन्ही खे विढ़ाइण में सॼा कम मंसूर खान जा आहिनि शाहनवाज़ खान जा न आहिनि राज़नि वारनि खे पक पइजी वेंदी ऐं इन शइ जा राज़नि वारा बि फ़ाइदो खणंदा उन शाहनवाज़ खान बि ऐं मुराद बि शक में मुब्तला थी वेंदो किथे वाक़ई त मंसूर खान मुंहिंजे भाउ खे मराइण जे चकर में न आहे हू कोन सां शादी करणु चाहे थो मतां इन जे करे छो त हुनजो इश्क कोन सां हली रहियो आहे मतां उहो कार में खणी पुॼाए बि वापसि उहो आयो मतां उन डीलिंग कई हुजे अली खान खे तॾहिं हुन किडनैप करायो अहिड़े हिसाब सां अगवा करायो उनजो बि शक पक में बदिलजी वेंदो मुराद बि आहिस्ता आहिस्ता मंसूर खान जे ख़िलाफ़ु थी वेंदो अली खान बि सोडल तूं ई ख़िलाफ़ु हुयो राज़नि वारा रहंदो ख़िलाफ़ु थी वेंदा राज़नि वारनि खे इहा पक हूंदी त हीअ असां तलाक जे मथां कोंज खे ॾे होॾो अली खान त मतां कहिड़ी ख़बर आहे बाद में जेको आहे अली खान इहो मंसूर खान रिश्तो मथां मोकिले उन्हनि खे हर भरो अजायो वहम हूंदो आहे लेकिन मंसूर खान जे दिलि में अहिड़ी का बि ॻाल्हि न हूंदी आहे ऐं इन शइ जो सोढल बि फ़ाइदो खणंदो हुओ शाहनवाज़ खान बि ऐं सोढल शाहनवाज़ खान जे चवण ते घणा अहिड़ा कुधा कमु कंदो असांखे ॾींदा इजाज़त लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा अल्लाह हाफ़िज़।